तो ये मन हरे संगवारी चोर, ओ टुरा मन चोराय ल गे रिहिस, इही ल गिराय हे, तेला लाय हों मैं। कोन? चलो संगवारी हो, एक नजर बखरी डाहन ला मार के आथन अपन मन, काबर आमा फरे हे अउ लइका मन जो हे वो चोरी करे बर भी जाथे। अभी अभी चालू हो गए हे शैतानी कर मन। तो आमा में भिड़े हुए हे अभी, भागत जावत हों। हाँ बढ़िया बेटा बढ़िया, आत हों अभी ब्लॉग बनात हुए तुहर मन के। हाँ बहुत हे ना, तुमन पकड़ाए नहीं कहत रहे हो, रोज के आथो ना तुमन। हाँ अभी दिखात हों तुहर मन के पावर। तो ये मन हरे संगवारी चोर, जो कि हमरे पारा के लइका हे, अउ इही मन कथे कि नी आवन कथे। तो आत हों एकर मन बर सूटी ल धर के। काली कोन कोन आए रहिस हो? हाँ, कोन कोन हे? दीपक अउ कोन कोन कहात रहिस हे? अच्छा, राड रो देखो बे, कहाँ हे? एको कन आमा बचिस रे? आजे भर आ हो, तब इही तो नहीं आना। एक दिन में कत्ता आमा झरथे, पता हे? बहुत आमा। त अभी आत हों न साले, तुमन ल दिखात हों। अउ अंदर कोन घुसे रहिस हे? साले नान नान हे, अउ अभिन ले खाए के चालू कर दे हो त का मतलब बे? बाढ़ही तुहरेच काम तो दिही। चल, अंदर से नहीं आना है, चलो भगो, चलो। ये कर दिखहूँ ना तो फिर देखो, फिर दोबारा छोड़ों नहीं तुमन ला। ये पहली बार है, तेकर वजह से तुमन ला छोड़त हों, जाओ। एकर शैतानी फिर चालू हो जही अगर नहीं धमकाहूँ ते। देख सकथो संगवारी हो, अभी आमा छोटे छोटे हे अउ लइका मन अभी पदोए के चालू कर रहे, अभी बाढ़न भी नहीं दिही अउ खा रही, का मतलब कुछु नहीं मिलही, न वहू मन ला मिलही, न हमन ला भी। हाँ हो, त अतना सारा आमा पाड़ रहो, देख सकथो गिरा हे वही मन हा। और चलो अभी थोड़ा बहुत एक आध ठो जाम खाथन, फिर निकलथन अपन मन हा। यो एक ठो जाम मिल चुके हे अपन ला, ये दे, ओला तोड़थन, मस्त खासा हे। ई जाम ला तोड़े बर मोला चढ़े लग गे पेड़ में, देख सकथो, हारे पुनागी में। तो तोड़े बर व्यवस्था जमाए लगही। अउ गिर गेन ते जात रहबो नीचे डहान, तो तोड़थन अउ उतरथन फिर। अब रात दिन झोला धर के आबो, पूरा जाम ला तोड़ के लेगबो खाए बर अपन मन ह। तो अभी निकलथन फिलहाल ये बाड़ी से अउ जाथन अउ घर में बताथन बाबा के का रिएक्शन रही, कइसे कही, तेल देखहू आप मन सुनहू। जाम खाथन पहली तो, बहुत गजब के जाम मिले हे। आमा, ये काकर आमा हे, जानत हस बाबा? हैं? तोला कइसे पता चलिस? हमर ती इतना हाँसत हस एकदम, का बात हे? हमर आमा हे कहिके। हमर आमा हे। त सुन तो सही अभी, ओ टुरा मन चोराय ल गे रिहिस, इही ल गिराय हे, तेला लाय हों मैं। कोन? ए, टुरा मन ह, लइका मन ह। कोन टुरा? ये देखो कि नहीं, तेवर बदल गे नहीं। मोला पता नहीं ना भाई। बुझू, बुझू। हाँ, बुझू घर के, हाँ। कादर खान के। हाँ, ठीक। अउ अमरू को करना आते थे। हाँ। ये दोनों जन लोग तरकीन। अउ एक भी गे रहिस हे, वो, का बोलथे? वो राजू के लड़का। अउ शेर सिंह, का बोलथे अपन? ए यार, रे, भुला जातो यार मैं यार। वो का नाम हे ओकर? श्री राम भैया के बेटा। है ना? अउ राजू के लड़का ल जानत हे नहीं? हाँ। ओला, हाँ। ये मन पूरा गे रहिस हे, गैंग के गैंग। हाँ। वीडियो बनाय हों ओकर मन के। वो अच्छा तोड़त रहिस हे। चिल्लाओ। तो मैं कहेंव, मोर बाबा देख लिही, टेंशन मत ले कहेंव। है नहीं, बने कहेंव नहीं? हैं? अब जाई तो दमकल सा। हाँ, ला तो, ला तो, ये तो आमा हो। इधर ही, जल्दी आओ। बकरी यार तो का के, वो तीन पर के जिसका। का खात हो रे? मोर बर पेप्सी रे। मोर बर पेप्सी रे। अउ एल रान देख ना खाही मन ह। कइसे करहूँ मैं? मीठा आमा हे, मीठा। ठीक हे? ओकर एहे भर ला खाहू। असल में मीठा आमा होय के वजह से ओमन चोराय ल जाथे गा। समझत हस? अइहा खाबो का दादा, पूछत तो। काला खाबो रे? हाँ, ला ना, ला ना। चाकू लाओ, सब ला। अच्छा, घटकाय नहीं हो सको ना।